presented by झकास म्यूजिक समस्तीपुर बिहार। देखे में बारू गुड़िया नंबर 1, देखे में बारू गुड़िया नंबर 1, लागे जवानी तोहर आइटम बम। ऐसन मर दिला तोर दावा न मिलेला, जिला बेतिया के लइका चुमा ढोरी पले बेला, जिला बेतिया के लइका चुमा ढोरी पले बेला। देखे में बारू गुड़िया नंबर 1, देखे में बारू गुड़िया नंबर 1, लागे जवानी तोहर आइटम बम। ऐसन मर दिला तोर दावा न मिलेला, जिला बेतिया के लइका चुमा ढोरी पले बेला, जिला बेतिया के लइका चुमा ढोरी पले बेला। गोली बारूद यहाँ चलेला काटा, जनी हटई हो जोगना से दुपाटा। गोली बारूद यहाँ चलेला काटा, जनी हटई हो जोगना से दुपाटा। कोरा उठा के कदेला गरम, आवे नए करा नजरी में सरम। देखे मजा ले ले मजा पैसा देवेला, जिला बलिया के लइका चुमा ढोरी पले बेला, जिला छपारा के लइका चुमा ढोरी पले बेला। यहाँ के लइका स होला सन की, राजा नरेंद्र पमारन कनखी। यहाँ के लइका स होला सन की, राजा नरेंद्र पमारन कनखी। रोहित नमरिया मुँह में देवेला, पानी से छोलिया शंभू भेबेला। ऐसन मर देला दर दावा न मिलेला, जिला बलिया के लइका चुमा ढोरी पले बेला, जिला बक्सर के लइका चुमा ढोरी पले बेला। ए बॉबी बच के रहा। झकास रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।